संगवारी हो, जय जोहार। हमन फेर एक घांव दुबई के मीना बाजार में घूमत हन। ये दे, आ गए हन फेर और जावत हन। हमर साथी मन तो अगवा गए हे और जावत हन, देखबो एती। फेर वो जमजम मोबाइल सेंटर में जाबो कहात हे संगवारी मन ह, आगे बढ़ गए हे। तो वही देखावत लेगत हंव मैं ह, जाके रेट पता करबो जमजम में। अभी खुले नहीं है जमजम दुकान ह। ये दे, जमजम मोबाइल पॉइंट ह बंद हे। एमन ह 11:30 बजे के आसपास खोलथे। और हमर संगवारी मन अगवा गे हे। देखो, ये डहार अल मदीना वाले दिखत हे। अरे संगवारी मन, ये देखो कहाँ हे, एकरे में तो ले रहे हैं पिछले दफे। ले लेना, चल, चल, चल। संगवारी हो, जय जोहार। आज फेर आ गए हन दुबई के एक चॉकलेट दुकान में। हमर संगवारी मन सब हवय, रंग रंग के चॉकलेट हे यहाँ। ये देखो, विभिन्न प्रकार के चॉकलेट का। हाँ, पिछले बार देखे रहे हैं चॉकलेट और ड्राई फ्रूट है पूरा। ये देखो, रंग रंग की किलो में बिकथे यहाँ चॉकलेट ह। अच्छा, अच्छा। सब वो प्रकार के दिखत हे। ये ड्राई फ्रूट, खजूर भी मिलथे स्पेशल, ड्राई फ्रूट। कौन सा वाला लिए थे सर? पहली देखा ना गा। ये रंग रंग के सामान, चॉकलेट। ये खजूर, अरे यार, सॉरी। ये अखरोट में है, ये भी अंजीर है। अंजीर। ये ईरानी अंजीर है। और ये? ये अखरोट है। 25 छक्के। हाँ, ये 65 है। दो। 25 छक्के डेढ़। 60 है? डेढ़ बन 1500 रुपये। हाँ। नहीं, नहीं, ये पिस्ता है। ये सब प्रकार के हैं। वाला नमक लगा हुआ है।